घर में हांका पड़ गे हो, माई लोगिन हो, जवारा बोना हे। कोन कोन तैयार हो, बता देवा, नाम लिख लेथों मैं। फिर बाद में तान गुचुर गुचुर मत करहू तहां। अरे, हमन अतने झन हन तो गिरधारी भैया, अतने झन के नाम ला लिख देबे। सब हा तो ठीक हे, फेर टोनही मन जइसे झुकहू मत, फेर दे लउठी मारबो, जान डरहू तहां। नहीं त भैया, माता आही त नहीं झुकबो या। हव जी, ठीक कहत हे, माता आथे झुके लागथे। भौजी तक झुकही कहत हे। ए वो मोर डौकी, कान खोल के सुन ले, 1000 बार कहत हों, ते ह टोनही मन जइसे मत झुकबे। दे लउठी मारहूं तहन कहाँ जाबे, अपन मायके फेंकाबे। जी मैं नहीं झुकूं। हाँ, ए दे अइसने गोठियाथे बने लागे। दादा बात झन मत करो, अब्बड़ बेरा होथे, इच मेरन घुचुर घुचुर करहू। चलो दादा, बेरा होथे, अब्बड़ घाम हो गे। अइसे भद्रा, हमर गाँव में तो काली जवारा बोआही कहत हे, चेत के। तुंहर गाँव में कब ले चालू होथे ता? काली नवरात्रि चालू हे या, तुंहर गाँव में कइसे कइसे होथे ता? अई हमर गाँव में भौजी, हमर गाँव में ना काली ले चालू होथे या, महूँ जवारा बोहूँ, देखबे ना, अखंड जवारा बोहूँ। हवो ना भैरी पोती। अब का करबे यार, डोकरी हो जात हों, त कान ह भैरी हो जात हे। त एकात कनी अतका मतका भुला जात हों, सुन नी पाऊँ। चुप हो, ते तो सरी साग का खा रहिथे तेला भुला जाथस, कइसे साड़ी पहिनेस तेला भुला जाथस, रात किन बाहिर भाठा करे रहेंव नहीं तेला भुला जाथस, त अतना अलकरहा भुलई ह तोरो का काम के वो डोकरी दाई? तहूँ सियान हो ना, तोरो नाती पोता छंती मन अइसनेच किही। अब मैं ह तो ऊपर चल दूहूँ बहिनी, ऊपर ले देख के हाँसहूँ तोला। सबके पारी होथे चे, देखबे, ते तो अंधरी तक हो जाबे। ए दे आगे डोकरी दाई हा, चुगली चारी सुबह सुबह चालू हो जाथे दूनों झन के। एती डोकरी दाई, एती भौजी करत हे चुगली चारी। जानो भात साग ला रांधबे, भूख लगत हे, नी त बाबू ल बताहूँ तइसन मार मारही ना, जान डरबे। डर्रात का रे रोगहा तोर बाप ला, तोर बाप ला घुमा दूहूँ तभी कहाँ लंका म पहुँची जान डरही। दोनों बाप बेटे के जइसे हो, मनमाने सुबह ले बखानत रहिथो। तो बहिनी, तोर घर में मैं आए हों तो चुगली चारी चला के जात हों। भौजी, बहिनी, जा, जात हन हम गाली नहीं खाए। चल, एक काम कर, चल, डोकरी दाई भाग गे, नहीं तो सुबह सुबह चालू हो जातिस तुमन के। जाओ, भात साग रांध लो। जात हों रे रोगहा। मन के चक्कर में रोज मोर महतारी हा, वा बोरे बासी खवात रहिस हे। वा गुड़गुड़ गुड़गुड़ हागों मैं। अच्छा, ये दा भाग गया, भात साग खाहूँ आज, तभी बने लागे। एती आगे आगे हमर रेंगत हन। ए भैया ह आगूच में बोलथे ददा, पूरा थूक हमर मुंह में घुसरत हे। कहाँ गे वो भौजी, आ तो। हो गे जी गुड़िया, काबर बुलाए हो मोका? देखा ना भौजी, धीर लगा के भैया कहत नहीं, पूरा थूक ला सोझे मोर मुंह में चिपकात हे, हैं? अच्छा बात हे घलो? कैसे जी डौका, तुम्हारे को कहीं शरम नहीं लगेगा कुछ, हैं? गुड़िया के मुंह में थूकत हा। एती आवा तब बतात हूँ। का करत हो दाई, मैं तोरे गुड़िया ल कुछु नइ केहेंव। भाई एकात कनी छिटक गे रहिस, तेखर बर अतेक सुनावत हे। अब तो दादा अपन मुंह ला मई छटार देथे। पकलू भाई, गाना वाना चलाहू नइ चलाहू तेला बताओ। हैं, एती जवारा ह जात हे, वो गाना वाना के सुरगुल पता नइ चलत। काला बजाबे ढोलक भाई, ये माई लोगन के गाना मन ह चालू हो जाथे, एकरे मन के गुणगान चलत हे। का आदमी मन के डौका मन के चलत हे। रुकेगा नहीं साले, हमन तो बजाबो। दादा, भौजी झूपे लागे, बैगा ल बुलावा। हाँ, मोर डौकी लाख बार केहे मत झूपबे। दा, भौजी ह तो झूपत हे दाई। ए दाई, मोर डौकी ह तो पूरा झूपत हे। अतेक मना करे रहेंव मत झूपबे, फेर नइ मानिस, नइ मानिस। कोई बैगा गुनिया ल बुलावा ना रे रोगहा हुआ। एती मोर बाई हे, एती झूपत हे। भौजी ह ना नाचत हे, तेला मूड ला खराब कर दे। चल रे बैगा गुनिया लानबो। का हो गे दाऊ, मोला काबर बुलाए हो तुमन? ए रे दिखत नइ हे का, मोर डौकी हे रे, ए रे झूपत हे। अच्छा, नरियर अगरबत्ती ल चढ़ावा ना जी, तहन वो ऑटोमेटिक माता छोड़ देही। ओम फट फट स्वाहा, ओम क्लैम क्लैम क्लीम देवी छोड़ दे स्वाहा। हाँ पंडित जी, अब मोका बने लागत हे। धन्यवाद पंडित जी, एकदम झूपत रहेंव दादा। ए बाजी गुड्डू, जात हूँ, मोर काम हो गे त। जावा पंडित जी, मोर डौकी ते घर जा दादा, ते फिर झूपबे तहाँ पंडित जी ल बुलाए लागही। तो ना मोर डौका, ला रे टूरा हो ना चाहे।